परीक्षित जी कहानी की सरकार ई संजोग कब घटल आ कैसे भइल है, ई संजोग कैसे घटल आ कब के घटना होई। कहले कि एक बेर के बाद ही हो कि नारद बाबा घूमत घामत पहुंच गए कि भगवान नारायण नारायण प्रेम से ताली बजा गाई जाता। अरे हरि गुण गा के जीवन बना ले पगला, हरि गुण गा के जीवन बना ले पगला, हरि गुण गा के जीवन बना ले पगला, हरि गुण गा के जीवन बना ले पगला। हरि के भजन ना कैला, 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 हर के घाट भैला, घर के न घाट भैला, बिहिया के पाके जीवन बना ले पगला, बिहिया के पाके जीवन बना ले पगला, हरि गुण गा के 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 जीवन बना ले पगला। प्रेम से बोलिए श्रीमद् भागवत महापुराण की जय। अब आज नारद बाबा पहुंचले केकर लगे जान तो नहीं पहुंच गईले पार्वती जी के लगे। जब पार्वती जी के लगे पहुंचले नारद बाबा तब पार्वती मैया कहली कि हे नारद बाबा रौरा कहाँ रहो तनी आज को। देखिए जजमान जी के सबसे बड़का पुत्र मुन्ना भैया के तरफ से ठाकुर जी के दरबार में 51 रुपया भगवान कल्याण करें। हाँ इनके मलिकाइयों के तरफ से 21 रुपया आई लगा शुरू में ना कोई अब कोई देखो। हाँ अब जौन बा ध्यान दें भगत जी हमरे और देखिए लोग। हाँ अब आज आपसे बतावत हई कि जब नारद बाबा कल गए। हाँ देखिए नरेश गुप्ता जी की तरफ से ठाकुर जी के दरबार में 11 रुपया। हाँ देखिए पारस शर्मा जी की तरफ से ठाकुर जी के दरबार में 21 रुपया भगवान कल्याण करें मनोकामना परिपूर्ण करें। अब जौन बात ध्यान नहीं हुआ जब पहुंचल नारद बाबा तो कहली आखिर रौरा काहे आवत जात नहीं कुछ। ले आओ वशिष्ठ के नाम देखिए आ गई वशिष्ठ के माई ठाकुर जी के दरबार में 11 रुपया चढ़ाई जुग जुग जी ये वशिष्ठ बाबू के माई। प्रेम से बोलिए श्रीमद् भागवत महापुराण की जय। नारद बाबा कहले कि ई बताई देवी हम का घूमे जाई कहीं लोग जौन बा अब हमरू नौकरी फिक्स हो गई बा आ हम घूमल फिरल कम बदल बा। पार्वती जी कहली हे नारद बाबा तहार नौकरी कहिया से फिट हो गई। कहले नारद जी जहिया से हमरो बियाह नाई भइल आ जहिया से जोगी या मोदी बिना मेहरारू वाला सरकार जहिया से बनल बा तहिया से हमरो नौकरी फिक्स हो गई बा।
कहली कहाँ आ तो हमार नौकरी फिक्स भइल बा अनुसुईया जी के दुआरे पर। महासती अनुसुईया हई आ रोज सुबह में उठ के भगवान के सेवा करेली, अपने पति के भगवान समझ के सेवा करेली, घर बहारेली आ भजन गावेली आ वही जा हमार ड्यूटी बा चुपचाप खड़ा रही। पार्वती जी कहली सती अनुसुईया के हो। नारद बाबा कहले धीरे धीरे धीरा बोली महासती अनुसुईया हुई सुनिए तरीसिया जी। नारद बाबा उठले आ जैसे चलिए लक्ष्मी जी के लक्ष्मी जी कहली कि नारद बाबा कहाँ रहो तनी ओहू जाई है बात कहले कि आइल गई तनी कम हो गई बा, हमार नौकरी फिक्स हो गई, नौकरी हमारे फिट हो गई। तो कहली कि बताई कि कहाँ रह तनी आ तो हम महासती अनुसुईया के घरे रहिले, वही जाऊ अपने पति के सेवा करीली, झाड़ू बहारू करीली आ हम वही जा रहिले। कहली सती अनुसुईया के हई, सती अनुसुईया के हई ई के याद है सती अनुसुईया। जय हो जय हो जय भगवान कल्याण करें। देखी आ गए बाबू बादल शर्मा। हाँ बादल शर्मा सुरेंद्र शर्मा के बाबू और उनके पुत्र बादल शर्मा इनके तरफ से ठाकुर जी के दरबार में 20 रुपया भगवान कल्याण करें, मनोकामना परिपूर्ण करें। कहली महासती है कि सती है? कहले सती मत कहीं महासती कहीं। अब लक्ष्मी जी परेशान हो गई। आई अब तीनों देवी लगल लो जूते, तीनों देवी अपने में लगल लो मंत्रणा करे कि आखिर महासती के आ गई। ठीक बात। देखिए ठाकुर जी के दरबार में गुप्त दान राम लक्ष्मण जी के तरफ से ठाकुर जी के दरबार में 11 रुपया भगवान कल्याण करें, मनोकामना परिपूर्ण करें। भगत जी ये आवत रही है ताकि अब तीनों देवी आपस में विचार कैली कि आखिर हमनी के बटले बानी जा आई महासती के हो गई के महासती आ गई। अबे अब जब देव खोई अबे जब भगवान देवता बन के जब बालक बन के यहाँ जब बधैया बाजी हुई में देव जाए हम भी रह कथा हो प्रेम से बोले श्रीमद् भागवत महापुराण की। हरि गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, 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 राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो। अब ध्यान दे लो, तीनों देवी जुट गई, तीनों देवी जुटल लो कि आखिरी महासती अनुसुईया हो के आज जवन बा बैठल वाली चुपचाप पार्वती मैया भोले बाबा यही कहले काजी आते बताई महासती अनुसुईया के हो, ई सती अनुसुईया के हो? कहले रे सती नाई उनके महासती कहो। कहली महासती है हमनी के सती नाई है जा। भोले बाबा कहले के आपे के नाव से तो सती शब्द के उत्पत्ति हुई। रौरा मन ले बानी, अरे रौरा से हम 100 बेर मना कईनी कि रौरा हमरे भगवान के परीक्षा ले मत जाए, लेकिन रौरा मन नहीं। रौरा सीता हमरे महतारी के रूप लेके भगवान के परीक्षा लेवे खातिर गईनी। जे मर्दे के बतिये न माने ऊ कौन सती है? उहो सती कहल जाई। काली मान ली अगर एक बेर नहीं मनी तो कहले एक बेर औरी रौरा नहीं बने आ तो कहावा कहले कि जोने बेरा जाए के रहल आज सब रौरा से हमनी को निहोरा कहनी कि मैं के ना जाओ गौरा, कि मैं के ना जाओ गौरा तेरा मेरा अनादर है, मैं के ना जाओ गौरा तेरा मेरा अनादर है,
में रहलू आ तह से लाख मना कहली। अरे लाख मना शिवना मनलू तब राम परीक्षा पर भैली उतारू। तब उतारू भैलू आ ओकरे बाद कहते मना कहनी कि भगवान के परीक्षा न लो तो परीक्षा ले लू। मना कहनी कि अपने बाप के घरे मत जा तो ही हमार बात टारी के तू चली गई। तो तू कौन सती हो जो मर्दे को बतिए नहीं मनबू? तो हाँ अब मर्द कहे का राखी बांधे जैबू एने व्यवस्था को के लोग पहले में चल दे राखी बांध आ बिहान भैले आवे तो कहे हम सतिये हैं। हम का परसों के आई ले झमखत रहे कि 8 दिन भइल गईले काज नहीं है कि नहीं आ गईली कि नहीं हो। प्रेम से बोले श्रीमद् भागवत महापुराण की। हम कहनी तनिको चिंता मत करो, कथा हो तारे ऋषा किसी भइल बा तू नहीं जीव तो हम जाके बोलो ले, लेकिन तनिको टेंशन न लो। अब बुझा त लोग आ गई बा। प्रेम से बोलिए श्रीमद् भागवत महापुराण की। अब देखिए जन्नी कहले हमारे बात रोरा मननी तौले लक्ष्मी जी कहली ये भोले बाबा ठीक भाई नहीं मनले बाड़ी। हम तो अपने हरदम पति के बात मनले बानी। हम महासती बानी न। कहले कि रौरा कैसे सती बानी? जब हमारे भगवान रामाय अवतार में आयल बनी तो रौरा से कहनी वहाँ के कैसन बा हमरे साथे तू जंगल चलो मत, लेकिन रौरा कहनी नहीं हम रौरे साथे बन जइबे करो। नहीं मन्नी भगवान के साथे बन में गई नहीं। ओकरे बाद ओइजा भगवान मना करी चाहे कुछ हो जाई तहके जौन बात तो नहीं जैसे पर्ण कुटी से बाहर नहीं के निकले के रौरा बननी। भगवान रौरा के 100 बेर कहनी की जौन बात कि हिरन नहीं है माया के हिरन हो, लेकिन रौरा मन्नी हमरे भगवान के रौरा माया के पीछे दौड़ा दो। रौरा सती है कहली हम बात तो सही बा। तौले सरस्वती जी अली कहली हम हई न। भोले बाबा कहले रौरा तो बतिये मत करी। ई तो दोनों जने तनी अपने मर्दे कले के बैठू जला लो। रौरा तो हो नहीं बूढ़ऊ के बूढ़ी ले। रौरा कौन सती है? अब तीनों देवी कहलो कि जवले तीनों जने देवता जाके परीक्षा ले लो नहीं तौले हमनी के मानव जना आ तीनों जने अपने अपने घरे एकदम ऋषिया के बैठल वालो कि परीक्षा जब ले लो जाके ले लो नहीं तो ले हमनी के मानव जनम। आ तीनों जने देवता चल रहे लो परीक्षा ले लो। आज जब दरवाजा पर पहुंचल लो तो जाके कहता लो जय जय सीताराम। आ जाके दरवाजा पर सुइया से कह गए कि गोहार करताने गोहार करताने गोहार करताने आयन सुइया से जाके गोहार करताने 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 गोहार करताने गोहार करताने गोहार करताने गुहार करताने सुइया से जाके गुहार करताने। जाके बोल गए लोग कि रात भर ई हमारा हल चाहताने रात भर ई हमारा हल चाहताने रात भर ई हमारा हल चाहताने रात भर हमारा हल चाहताने। हारल बादिया थकल ढेर बानी हारल बादिया थकल ढेर बानी। भूख जो न लागल बा भूख जो न लागल बा गुहार करताने अनसुइया से जाके गुहार करताने अनसुइया से जाके गुहार करताने अनसुइया से जाके। ओकरे बाद आपसे बताओ तनी जब बहरा महासती अनसुइया जी आईली अनसुइया मैया जब बहरा आईली काली हाँ सरकार बताई सर काली देखी तीनों जने देवता कहल लो ब्रह्मा विष्णु महेश तीनों जने पहुंचल वालो कहल लो देखी हमनी के भूख लागल बा बड़ी तेज, लेकिन हमनी के वो शर्त बा कहली का इलो बोल गए लो कि बना के हलवा तू बालू के ले
ज्यों कहलो कि नंगे होके भोजन बनाव कराव। अब तो अनसुईया जी एकदम परेशान गईली अपने पति परमेश्वर के लगे, कहली ये सरकार आज वो दुआरा पर 3 जने आइल बोलो साधु बन के गइल बोलो ना आइल कहली दुआरा पर 3 जने साधु आइल बोलो आ वो लोग के एगो शर्त बा कि भोजन वो लोग करी लो लेकिन बालू के हलवा खाई बालू के हलवा खाई लो आ वो लोग के शर्त ही बा कि हमरा कपड़वा निकाल के मने नंगे होके बनावे के बा। अत्री जी तुरंते जल लेले आ ध्यान लगौले, अरे ध्यान में देखी मुनि मुस्काले। जब ध्यान लगौले तो अत्री जी हंसत कहले पागल काहे टेंशन में बालू तू, अरे वो कोनो साधु थोड़े हलो, उलो साधु नाई हलो, अरे वो तो ब्रह्मा या विष्णु महेश हलो जौनी जयाई बोलो तार परीक्षा ले परीक्षा लेवे आई बोलो। लेकिन आपसे बताओ तनी कि अनसुईया मैया अली आ भगवान से प्रार्थना करी कि हे भगवान एगो औरत के नंगा बदन के दुइये लोग देख सकेला, या तो ओकर पति अनाई तो कोनो छोट लड़का अगर बा जो ना समझ बा वो करे नंगा बदन के देख सकेला। तो पति तो हमारे बटले बाड़े चाहे जैसन बाड़े, लेकिन हे भगवान हमारे के पुत्र नहीं थे तो एगो कार्य करी जौन बा कि अगर आज तक ले हम अपने पति के सेवा में कोनो कमी न कैले होगी, अपने पति के सिवा हम सपना में भी दूसरे के जौन बा तुम न सोचले होगी, तो ये तीनों जने जौन बा तुम साधु लड़का बन गए। अरे साधु लोग के कपड़ा आकाश में उड़ा दिहली, साधु लोग के कपड़ा आकाश में उड़ा दिहली, साधु लोग के कपड़ा आकाश में उड़ा दिहली, साधु लोग के कपड़ा आकाश में उड़ा दिहली। आ छोटे छोटे सबका के ललना बना दिहली, छोटे छोटे सबका के ललना बना दिहली, छोटे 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 सबका के ललना बना दिहली, छोटे छोटे सबका के ललना बना दिहली। आ तीनों जने के लड़का बना के वही जब पलना में डाल देंगे, आ तीनों जने के पलना में बना के डाल दहली, आ ओकर बाद लेके तीनों जने के पारा पारी अनसुईया जी में को चुम्बन कर करी आ गाओ तरी। अरे छोटे मोटे पाई के ललनावता बड़ा सुख पावेली हो, अरे छोटे मोटे पाई के ललनावता बड़ा सुख पावेली हो, मैया माथावा पे गजरा लगा भूना भूनावा बजावेली हो, मैया माथावा पे गजरा लगावेली भूना बजावेली हो। मोटे मोटे पाई के ललनावता बड़ा सुख पावेली हो, छोटे मोटे रवि के ललनावता बड़ा सुख पावेली हो, मैया माथावा पे गजरा लगावे भूना भूनावा बजावे हो, मैया माथावा पे गजरा लगाके भूना बजावेली हो। तनी 3 देवता आपके गांव में बड़े तनी आप लोग आए नौवा तो बताओ तो नहीं। हाँ मन्नू के मोहन करो साले मन्नू के माई के तरफ से ठाकुर जी के दरबार में 11 रुपया, आ राजधानी बाबू के ना है जगदीश बाबू के माई के तरफ से ठाकुर जी के दरबार में 21 रुपया, लड़कन के ना है। हाँ रिंकू के माई के तरफ से ठाकुर जी के दरबार में 11 रुपया।